जबाना पयार भइल पागल बा। अरे तार बहिन चोद बहुत अच्छा कि तहरा जबाना पर पागल यार भइल बा। ए तार बहिन चोद भौजी के जबना पर का भौजी के झाड़ पना दीवाना का तब देखे खातिर मिली सार बुढ़ छुछुनर जोबने पर दीवाना हो गल बा। तलार चटा बा का हाल बा भाई। आज हम फिर से प्लाई कर दिल बानी भोजपुरी गाना के। तो आज के वीडियो बहुत खास बनल बा। ऐसे कहते हैं वीडियो के जैसे के लास्ट तक बा तबे मजा आई। तो वीडियो बनाने बस एक ही मकसद बा, एक ही मकसद रहेला आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी को दिल को ठेस पहुंचाने के लिए। तो वीडियो पूरा देखला के बाद में भूल जाम जा। तो बिना कोनो लाना लहसुन के आज के बकचोदी स्टार्ट करते हैं। छपरा सिवान पीछा लागल बा। अच्छा है छपरा सिवान पीछे लागल बा। अब हमें समझ में आ गल कि भौजी के अंदर कितना टैलेंट बा कि भौजी के आगे पीछे सब कोनो लगल ही बा। वो छपरा सिवान पूरा जिला। अरे भौजी तनी बच के ठोक दी किला नु हक देबू पाटे में आ कोनो खिंचबो ना करी मतलब महकी तो कोनो लेबो ना करी। ढोरी में पटना भुलाइल बा। अरे तारा बहिनी के गाड़ी में गांसी पेलो वाह का कहत तारा कि तोरा ढोरी में पटना भुलाइल बा। अरे बहन चोद पटना हेतु के इतनी सामान बका रे कि भौजी के ढोरी में भुला जाई। कैसे भौसी वाला गाना गा दिल बा यार कि तोरा ढोरी में पटना भुलाल बा। तोहनी बताओ भाई लोगन ये पे पेल दे तुम कहबा कि काहे पेल रहा। अब तोहनी बताओ तोहनी बताओ लोगन ढोरी में पटना भुलाई बहन चोद कुछ भी। अरे सार बुढ़ छुछुनर पटा के पेलम सार की गान पुग हक देबो। ढोरी में पटना भुलाइल बा। तारा बहिनी के गाँव में ना भूलल बा पटना ना ना। जब भौजी के ढोरी में पटना भुला सकता तो भौजी के गाँव में भुलाए के चाहिए। कहा कि भौजी के गाँव में तो छेदा लंबा ना होई आ ढोरी में तो छोटा रहेला। तारा बहिनी के झाड़ छिलो कुछ भी कर देबो लोगन तोहनी हमने छोड़ देम सन पटा के पेलम सार की हक देबो पाटे में। तार बहिन चोदो तो ढोरी में पटना भुलल बा। ई कौन गाना हरे ये तो गाय तरीका कहाँ से सीख लिया। ये से गाना गा दिला कि ढोरी में पटना भुला गल बा देवर ढोरी चटना बा ढोरी में पटा के तेल डाल बहन तो कोनो अच्छा गाना गाओ ना कि सुनला के बाद मन खुश रहो। तू गाना गा दे पेलेंगे सारता नाही लोगन ढोरी में पटना भुला बा फक बहन चोद। ढोरी में पटना भुलाइल। देखा भाई ई सरवा लात के देवता बा बात से ना मानी। बात से कितनों पहले में सरवा का असर ना हो काहे कि लात के देवता बा। अब ढोरी में भौजी के जब भौजी के ढोरी में पटना भुला सकता तो का भौजी के गाड़ी में नथिया नहीं ढुक सकता नथिया ढुक जाए लेकिन पटना ना ढुकी। पटना कोनो छोटा बड़ा स्थिति ना हो। पटना राजधानी है बिहार की तो ये पता हो आ ना तो जान लो लोगन बिहार के राजधानी पटना हो आ पटना बहुत मतलब बहुत बड़ा बा। लेकिन इस सरवा गाना गैले न वजह से लगा था पटना हेत्ता बार के बा कि भौजी के ढोनी में समा गल बा। का करी यार बहन चो पेलते मुंह दुखागा लेकिन सरवा ही सुधरल ना आके सुधारी कैसे। अरे पूरा शक्तियाँ खत्म हो गल बोले के चिल्ला के पूरा मुंह दुखा गए। अब सरवा काम के टेंशन बा खाना के टेंशन बा बर्तन धोए के बा हई करे के बा हऊ करे के 50 के टेंशन बा। ये बहन चल के गाना सुन के छोड़े के जाके मन ना करता आ पटा के पेलन तो कई सारा ज़्यादा पेल दिले बा। अब कुछ अलग करे नहीं भैया ढोरी में पटना ना भुलाला। पटना बहुते बड़का जगह बा पटना को ना भुलाई। तू सार भौजी के गाड़ी में कुछ ना भाग बहन चोद। एगो गाँव में 4 गो यार बा। अच्छा एगो गाँव में 4 गो यार बा तो भौजी हम का करी ना। तू बताओ हम ऐसे भी दम हार गए चिल्लाते बोला हम क्या कही था ये गाँव में 4 गो यार रहता सबके जगह झान छील दी तो खुश रहबू। अब 4 गो यार होके या 10 गो यार होके वो से हमें नहीं कुछ ले दे के आए तो पटा के पेल बहन जो हमें दम फूल लगा बहन जो बोलते एक बार में एक मतलब एक के बैठल 4 गो वीडियो बनावल कोई मामूली बात नहीं थी। लेकिन तोहनी कहबो लोगन की गाली देता गाली नहीं देता भाई हम गाना के अनुसार बोलता नहीं वीडियो को दिल दिमाग में नहीं ले के खाली हंसावे खातिर बोलता नहीं। लेकिन भौजी के पटा के तो पेलबे करन आगे कहा भौजी सबका के दिल देते रही। बस भौजी बस अभी तहार दर्द हमारे से बर्दाश्त ना हो। ना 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 दोबारा गलती ना भले कह दिले पहली बार माफ़ करता नहीं दोबारा भूल के मत कही है
कि सबका के तिले तिले देते रहनी। तो हमरो लगे 4 गो यार बा, एगो हम लगे 5 गो हो जाए, तहार बन 5 गो ना 3 गो बा, एगो हम लगे 4 गो हो जाए स्पेशल यार। तो प्रेमवा मनुआ रुपेशवा हम, हाँ 4 गो स्पेशल बानी सन। पटक के तो इतना पेलम कि तारा हागे पड़ी, लेकिन तू कहत बारू नु कि सबका के तिले तिले दिले बानी तो एक ना ले हम, ताकि तो सामान बसिया गोले। हाँ हमें पता लगे तोरा बातें से। तब बस भाई लोगन वीडियो अच्छा लगे तो लाइक करम, शेयर करम, कमेंट करम, और चैनल पर पहली बार हो हम तो सब्सक्राइब करम भाई। बहुत दिन से वीडियो बनाते लेकिन तो सपोर्ट ना करता हूँ, तो इस बार सपोर्ट करो, भाई के प्यार दिखाओ। फिर से मिल जाए नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए बाय।